सो मुझे नंढड़ी हालत है रेशम गली में अचनि पिया न्याज़ खाई उनखां जोया विड़िया ने उनखे धकाया मासूम ॿार खे घुटा ॾिना अथऊं उनखां अलावा हिनखे लठियूं हणी अथऊं। हीअ ॾिसो रतो छा लॻो पियो आहे। असां NCB कराए आया आहियूं। पुलिस अचे थी हिते नालो तनवीर जोयो अथई जेका नाजाइज़ी हिन सां कई अथई असांजे मासूम सां उहा ख़ुदा जे कागज़ में लिखियल हूंदी असां इंसाफ़ कयो वञे। एतिरी नाजाइज़ी छो आहे रते दरे में भला जेको ॾाढी ज़ात वारो आहे के ग़रीब सां माना मासूमनि सां विढ़नि पिया। हे मोमिन ने हेदर हेदर करण वारा ने न्याज़ खाई मोटिया था अचनि हुन सां विढ़िया आहिनि बेगुनाह नाजाइज़ी करे हुन सां हेॾा धक मासूम ॿार खे आया अथऊं पियो आहे ज़ख़्मी लॻो ॾिसो था हिन जी हालत। भाऊ असांजा रेशम गली वारा माण्हू विढ़िया आहिनि दुकानदार भाऊ असांखे इंसाफ़ खपे। ॾिसो मूंखे धका आया अथऊं असांजे कढ लॻा आहिनि भाऊ असांजे मारण जे कढ सिरां दाणनि असांजे घुटा जड़ी मां धका आया अथऊं कुटियो अथऊं असांजा विढ़िया आहिनि नाजाइज़ी कई अथऊं असां माण्हू दुकान वारा शायदि अथव तव्हां उन खां भली पुछो। असांजे कढ लॻा आहिनि सिरां आयूं अथऊं जॻहनि में कुटियो अथऊं असांखे घुटो ॾेई मारनि था। असांजो इंसाफ़ खपे। बीबी साहिब जे सदके असां आज़ादार आहियूं मौला जा असां मातमकार आहियूं। असांजो इंसाफ़ खपे। असां न्याज़ खाई अचूं था